हाम्रो बोर्ड छ त्यही भएर हामी वेटिङमा हो अहिले बोर्डमा चाहिँ यहाँ 2 घण्टा जति यो आइसल्यान्डको भ्रमण गराउँछ त्यही भएर हामी वेटिङको बेला हजुरहरूलाई यसो यहाँको दृश्य देखाउँ चिसो हुन्छ भनेर थाहा थिएन है खै मेरो कहाँ छ हौ 멈춘 시간 속 잠든 너를 찾아가 여기 많이 있어? 이젠 돌아가 너라는 अब चाहिँ हामी बोटको माथि जाउँ बोट चढेर हिँडिरहेछौँ 아무리 힘껏 닫아도 다시 열린 서랍 같아 하늘로 높이 날린 넌 자꾸 내게 되돌아와 힘들게 삼킨 이별도 다 그대로인 걸 तपाईँले अलि नआइरहेको छ माथि ल गयो तर एउटा लिँदैन बिहान 우리 막아도 결국 너의 곁인 걸 결국엔 여행을 끝내 이젠 돌아가 너라는 집으로 지금 다시 way back home छिटो हिँड्छ कि यो नफाल्ने हुन्छ नि कोही त फाले गर्छ अनि यता यता कस्तो फाल्छ 길 잃은 맘속에 널 가둔 실사라 그만 멈춘 시간 속 잠든 너를 찾아
brave girls. You ready? 나를 잊지 못해 baby 날 보며 완이었던 너의 미소에 홀린 듯 I'm falling in love 너무 쪽팔림에 한마디